अमचन म्यूजिक की शानदार प्रस्तुति। म्यूजिक गुड्डूराज मधुबनी बहुत अखिया के लोरवा कैसे के समझाई हो। बहुत अखिया के लोरवा कैसे के समझाई हो। नींद आवे ना चैन आवे, नींद आवे ना चैन आवे, कैसे के हम भुलाई हो। गुड्डूराज मधुबनी जहन से ज्यादा जहने मन सुनला तो के चाहिला। भूल जही एक पलता कैसे हम जी पाई हो। गुड्डूराज मधुबनी